अरे वाह, लाल भाजी, आज तो बिकट अकन होगे। अरे, का देबे, कोन आ जाथे रे? कइसन टाइम लगाथस भांची? अरे वाह, कोन टूरी दे हे ममा? वाह, मार खवाबे का भांची, आए हो, पड़े रिश्ता में आने, मोला कोन टूरी दिही वो? का कुछ भी बोलथस भांची ते हा। अरे लाल भाजी। ममा, तोर फोन आथे, उठा ले। अरे भांची, वो मछली धरे बर बुलावत हे, नइ उठाऊं दादा, रहन। अरे उठा ले ना ममा, अभी बात कर। ये फंस गया सी। अरे दाई चुप, मैं पानी पी के आता भांची। हाँ दिलेश, बोल। कोई ना कोई कइसे लगिस गुलाब हा? अरे एक नंबर हे। का एक नंबर हे ममा? अरे वो मछरी एक नंबर हे भांची। अच्छा। ना बाबू, I love you बोल ना, बहुत मन करत हे सुने के। अरे भांची हवय। मैं नइ जानव, तोला मोर कसम, बोल। बैगन। I love you. ए पागल, चल। अरे कोन पागल ममा? पेटली मछरी भांची। अच्छा ठीक हे भांची, जात हंव। ए ले, ये ले जा। भारी मिस्टेक हो गया सर। एकर आवाज तो टूरी असन रहिस ममा। ओकर आवाज तो इसमें भारी डर लगा। कइसे मनीष, तोला बार बार समझावत हंव, वो टूरी के चक्कर में मत पड़ कहिके, तोला समझ नइ आवत हे का? जानत हस ना, ओकर ददा ला पी खा के गांव भर निंदा करथे। अरे सब जानत हंव, लेकिन तुमन इही बात ला बोल के ना मोर दिमाग खराब कर देथव, इसलिए मैं भाग में रुक, रुक, रुक। दिमाग खराब करथव तुमन। ले ठीक हे, अब नइ बोलंव, फेर वो टूरी संग बात मत करबे। अरे नइ करंव वो, मैं कब के छोड़ देंव वो टूरी ला। ले ठीक हे, जा नहा के आबे। हव, ले जात हंव। अरे कपड़ा काटत हस भांची? हाँ ममा। ए ले मोरो लोअर ला काट दे। दे। का होगे भांची, काबर हांसत हस? अरे जा तो ममा, दाई ला बुला के लाबे। अरे मैं था, मोला बता न भांची। हाँ, पहले दाई ला बुला ले ममा, दोनों झन ला चुटकुला सुनाहूं। अच्छा ठीक हे भांची, बुला के लावत हंव। हाँ ममा। हाँ। ए दे भांची, आगे दीदी, ले सुना चुटकुला। दाई, ममा के जेब में टूरी के झुमका हे। टूरी के झुमका मिले। अरे, भांची, मोर मारे दीदी, माँ कसम दे, टूरा हरे। वाह, काबर झूठ बोलथस यार, तहीं तो ले रहेस कल जुआ। अरे कतना काम करबे ममा? अरे कइसे करबे भांची, काम बुता ल तो करेच ला लागथे ना। चल ना ममा, बोर खाए जाबो। अरे नइ जा सकंव भांची, मोला अतना कला कोड़ने दादा, मोला दीदी गारी दिही, नइ जांव अभी। चल ना ममा, एके घंटा के तो बात हरे। अरे भांची, नइ खा बोइर ला, बुखार धरथे बोइर खाबे तहां। अरे नइ आ ममा, चल ना गो, आ गो, आ गो, आ गो। अरे ले चल, ठीक हे भांची, जल्दी आबो। हाँ ममा। चल। भांची चुपचाप रहिबे, ठीक हे ना? हाँ ममा, बिही पेड़ हरे ममा। चल, चल, जल्दी आ, जल्दी, जल्दी। हाँ, ए भांची, नीचे गिरे तेला बिन तो। अरे नीचे के नइ बिने ममा, ऊपर तक ना। अरे तोला भारी चौना रहिथे भांची। हाँ। ले ठीक हे भांची, चघत हंव, बिनबे। हाँ ममा। वाह। अरे अच्छा से गिरा न ममा। पूरा बोइर मन ला नाश कर दिस ए टूरी मन रे। कोनो काल के आ रहे हो भैया। श्री हरिवंश राय बच्चन जी का जन्म 27 नवंबर 1907 को अरे का दिन भर पढ़थस ममा, तोला कंझट नइ लगे का? वाह, पढ़ई लिखई में का कंझट लगही भांची, मोला तो बहुत मजा आथे पढ़ई लिखई में। तोरे बने ममा, मोला तो बिकट कंझट लगथे। अरे त मोला पढ़न दे न भांची, त चुप तो चिल्ला मत। ले ममा पढ़। सुन तो दाई। का होगे? ते कतना तक पढ़े दाई? नइ पढ़े हंव बेटी, एको कना। काबर नइ पढ़े दाई? का बतावंव बेटी, दाई बाबू मन पढ़ाइस नइ मोला। वाह, त हमन ला काबर पढ़ात हस ओ? भुला गेंव दाई, मोला तो डॉक्टर बनना हे। हाँ, अब जानेस ना बेटी। दे दीदी, चाय दे तो। ए दीदी, चाय दे ना वो। अरे, एला का होगे त? का होगे ममा, काबर चिल्लात हस? जा भांची, बोलबे दीदी ल चाय दे बर। अरे, वो तो नानी घर गे हे ममा। अरे। तोला सब्जी बनाए बर बोले ममा। हाँ? मोला कहाँ सब्जी बनाना आथे भांची? नइ आवे त मत खा, महूं जात हंव ममा नानी घर। अरे, अरे, रुक, रुक भांची, का सब्जी बनाना हे भांची? अरे, आलू सब्जी बना लेना ममा। ले ठीक हे भांची, चल दुकान जाबो। हाँ ममा। चला भांची, जल्दी आ। आ तो भैया। हाँ? अरे आ ना गो। अरे, कोनो नइ का रे? हे, कैसे करथस भांची ते? अरे चुप ना मामा, मार खाबे का? जल्दी रख वो, चल। अरे तहूँ धर ना मामा, आज सब्जी बनाने नहीं लगही। बात तो सही कहथस भांची। चल भांची, चल, चल, चल। हाँ मामा। अरे का होगे जी, कुछ लेना रहिस का? अरे कुछ नहीं भैया, इसने चिल्लात रहे। हाँ ले ठीक है, हाँ। अरे रसगुल्ला के डब्बा कहाँ गे भैया? देख भांची, चोराय बर तो चोरा डरेन, कहूँ पकड़ाय तो कहूँ मोर नाम लेस ना तो तोला नहीं छोड़ंव। अरे टेंशन काबर लेथस मामा, नहीं बतांव। चल भांची, खाबो, भूख लगा। हाँ मामा। चल, आज तो बिकट खाहूँ रे। ए भैया, ये अरे जबरदस्ती डब्बा धरा है। लइका ला चोरी करे बर सिखा देता। अच्छा रिश्ता निभाय भांची, चल आहूँ तो बताहूँ। मोला तो पाबे नहीं करेस, मैं तो नानी गाँव जाहूँ। माँ कसम भैया, दिही भांची मोला धरे बर।